मैं सिखात आए हवं एफिसिया 1:17 से लेके 19 में ए हफ्ता, जिहां पौलुस प्रार्थना करिस कि गिरजा ला प्रकाश प्राप्त होए परमेश्वर के ज्ञान के, अपन बुलावा ले आशा के, अपन विरासत ले जे मसीह म रहिस। बड़ दुख के बात होथे यदि आप करा कुछ होए, तेकर सेती आप जरूरतमंद रहिथव, चाहे आप करा वो रहिस जे आप ला जरूरत पूरी करे बर चाहते रहिस। अफसोस की बात हवे कि मसीही के तौर पर हमन अक्सर ऐसे होथन कि ये कह लो कि हमन अपन सबो जीवन उ कुर्सी म बैठे के कोशिश करथे, जेमे पहले ले बैठे होथन। हमन जी तोड़ कोशिश करथन अपन व्यवहार ला सुधारे के अउ सही करे के, ताकि हमन सही अनुभव कर सकेन। पर सच ए है कि हमन पहिली ले परमेश्वर संग धर्मी ठहराए गे हवन अउ हमर आत्मा में धर्म हवय। यदि हमन ला विश्वास होए कि हमन परमेश्वर संग धर्मी हवन, फिर धर्म के उ बीज ले स्वाभाविक रूप से बने चीज अउ बने व्यवहार के फल उत्पन्न होही। तेकर सेती जब आप कुछु करे के कोशिश करथव, ई साबित करे बर कि आप कुछु हवव, आप फंस के रह जाथव शरीर के काम में और चक्रव्यूह में, अउ आपके हाथ लगथे केवल निराशा, निराशा, निराशा। आप ला पहिला सीखनी चाही कि आप परमेश्वर में कौन हवव, आपकी विरासत का है। परमेश्वर आपसे तेकर सेती अधिक मया नहीं करथे, काबर कि आप हर काम सही करथव। आप ला तेकर सेती बने काम करे ल चाही, काबर ओहा पहिली आपसे मया करे हवय, अउ ओकर भलाई अउ महानता के बदला में आप जतेक संभव होवय लोग मन के मदद करे ल चाहत हव। परमेश्वर से खुद ला मया करवाए बर नहीं, फिर तेकर सेती उ आपसे मया करथे। आवश्यक हवय, मोर मतलब, आप ला ऐसे बड़ बात बता सकथव मैं, पर महत्वपूर्ण हवय ई कि हमन सीखेन कि हमन मसीह में कौन हवन अउ हमर का विरासत हवय। कतको मानथे कि यदि ओकर बच्चा होवय, तब जब ओमन मरही, अउ यदि ओहा एक वसीयत छोड़े होही, त बच्चा मन उ वसीयत के परीक्षण करही, ओमन बारीकी ले परीक्षण करही, ई जाने बर कि ओकर का हवय। यदि आप में से कोनो ला कोनो वकील से नोटिस मिलही कि फला फला हा आप ला अपन वसीयत म शामिल करे हवय, आप हर हाल म उहाँ जाहू, जिहाँ उ वसीयत पढ़े जाए वाले होही, अउ आप पता लगाहू का आपके हवय, अउ ई आश्वस्त करहू कि आपसे कुछु छूट ना जाए। यहाँ घलोक बिल्कुल इही परिस्थिति हवय। यीशु ह काम करके हमर बर ढेर सारे वस्तु कमाए हवय, वैसने जैसने ददा दाई मन करथे, अउ फेर ओला अपन बच्चा मन बर छोड़ देथे। यीशु ह अपन बच्चा बर छोड़े हवय, अउ हमन ला ई तय करे ल चाही कि हमन वसीयत ला पढ़थन, अर्थात बाइबल ला, अउ हमन सीखथन मसीह में हमर का है। तेकर सेती पौलुस कहिस कि मैं चाहत हूँ पहिली परमेश्वर ला जानो। मोर विचार ले हमन ला जाने ल चाही कि हमन परमेश्वर ला जान सकथन। यीशु तेकर सेती नहीं मरिस ताकि हमन ला धर्म मिले, तेकर सेती मरिस कि हमर परमेश्वर संग मसीह द्वारा गहिरा, घनिष्ठ अउ व्यक्तिगत संबंध होय। आप परमेश्वर से बात कर सकथव, सुन सकथव। सर्वशक्तिमान परमेश्वर संग बातचीत के संबंध हमन ला जाने चाही। अपन विरासत ला अउ उ शक्ति ला जे हमर बर उपलब्ध हवय मसीह के द्वारा। देखो, मैं आप ला बताए के कोशिश करथव उ कुछु चीज के बारे में जेकर हमन परमेश्वर से आशा कर सकथन उ विरासत के अंश मा। अउ आज मैं आप ला यहोवा परमेश्वर प्रभु अपन पूर्तिकर्ता के बारे में बात करे ल चाहत हूँ। उ न केवल हमन ला उ देथे जेकर हमन ला जरूरत होथे, सचमुच पहिली परमेश्वर करा जाए के आदत डाले चाही हमन ला। लोग मन ऊपर निर्भर नहीं होना चाही, सरकार ऊपर निर्भर नहीं होना चाही, अपन नौकरी पर निर्भर नहीं होना चाही, सेवानिवृत्ति ऊपर मिले वाले पैसा ऊपर नहीं, बल्कि हमन ला परमेश्वर ऊपर निर्भर होए ल चाही अउ हमन ला ओला साफ बताए के जरूरत हवय कि परमेश्वर, मैं आप ऊपर निर्भर हवं, मोला आपके सहारा हवय, मैं आप ऊपर विश्वास करथंव, काबर कि मैं जानथंव कि ए दुनिया म बाकी सबो बड़ अस्थिर हवय, अउ मैं जानथंव आप सब में से बहुत बड़ मिशिगन वासी मोटर कार उद्योग के केंद्र इहाँ होए के कारण, बाजार में मंदी होए के कारण अउ विशेष तौर पर उद्योग पर बुरे प्रभाव होए के कारण मैं जानथंव कि आप मन में से बड़ झन जल्दी से अनुभव करे हो कि कैसे अचानक वो चीज गायब हो जाथे जेकर ऊपर आप ला विश्वास रिहिस। फिर चाहे दुनिया में कुछ भी गायब हो जाए, परमेश्वर उहीं रहिथे, परमेश्वर उहीं रहिथे, अउ फिर भी हमर स्रोत होथे, अउ वो फिर भी पूरा करे चाहथे हमर आवश्यकता। फिर वो हमर केवल आर्थिक आवश्यकता ही घलोक पूरे नहीं करथे। मैं आज आप ला बतायल चाहत हूँ कि ओहा कैसे उ शक्ति देथे जेकर हमन ला आवश्यकता होथे, हर चीज बर जेकर हमन ला जीवन म सामना करे ल पड़े और निपटे ल पड़थे। मोर मतलब, यदि आपके कोनो बच्चा है जेला संभालना सचमुच बहुत कठिन है, शारीरिक रूप से असमर्थ होवय या आपके मितान अइसने होवय जे आप ला बड़ परेशान करथे, फिर आप ला सचमुच विश्वास हवय कि परमेश्वर उ व्यक्ति म काम करही, परिस्थिति बदल जाही। त आप ला हर दिन दुखी अउ हताश नहीं बिताना है, बदमिजाजी से शिकायत करे अउ ई कहे कि आप नहीं समझथव, आप एक दिन और सहन नहीं कर पाहूं। यदि आप अइसने परिस्थिति म हवव, ये परमेश्वर के इच्छा हवय कि आप उहीं रहो, फिर आप पूरे विश्वास कर सकथो कि परमेश्वर आप ला दिही ओतेक काबिलियत, शक्ति, भरपूर ताकत अउ बल जेकर आप ला जरूरत होही, उहाँ रहे अउ आनंद ले टिके रहे के। मैं कहूँ, उहाँ रहे के अउ आनंद ले टिके रहे के। आमीन। उहाँ रहे के, आनंद ले टिके रहे के। आमीन। कतेक घाव जब आपके संग बड़ निराशाजनक बात होथे, आपके ए बुरे आदत पड़ सकथे कि आप ओकर आशा करथव जे आपके संग हमेशा होथे। तेकर सेती जब मैं थोड़किन बड़े होएंव, जब मैं ह 20 के होए पर कोशिश करेंव परमेश्वर संग व्यक्तिगत संबंध बनाए के, तब तक मैं ह जीवन में बड़ बुरे परिस्थिति के सामना करे रहेंव। डेव से मुलाकात होए तक मैं रहेंव बड़े नकारात्मक अउ निराश अउ कोनो तरह हर दिन गुजारे के कोशिश करत रहेंव। अउ डेव परमेश्वर के अनुग्रह के कारण एक शक्तिशाली मसीही रहिस अउ जीवन भर अच्छा मसीही रहिस अउ ओ बखत पवित्र आत्मा ले भर गे रहिस। अउ जब वो 14 के रहिस अउ ओला परमेश्वर से मया रहिस, वो 26 के होइस, तब वो बिहाव करे के इच्छा होइस ओकर, ओला लगिस ये ओकर बिहाव करे के सही समय रहिस। तेकर सेती वो कतेक लड़की मन से मिलत रहिस, शायद वो लड़की छांटत रहिस, परमेश्वर से प्रार्थना करिस, "अइसे पत्नी दे, जेकर ओकर बर उपयुक्त होए, अउ अइसने कोनो होए, जेकर मदद के जरूरत होए।" तेकर सेती हमर मया एक बवंडर जइसे रहिस। हमन पांच मुलाकात के बाद बिहाव कर डारेन। मैं ओकर मशवरा नहीं दिहूँ, चाहे हमन वइसे करे रहेन। हमर मामला म मोला विश्वास है, हमन ला तेकर सेती जल्दी बिहाव करे रहिस, ताकि डेव ला पता ना चल जाए कि ओला का मिले है। मोला समय नहीं मिलिस ओला डराए के। हमर बिहाव के 3 हफ्ता होए रहिस, तब ओहा मोर डहार देख के पूछिस, "तुहर का समस्या है?" मोर नकारात्मक रवैया रहिस, मैं ह बड़ घाव चोट खाए रहेंव, अउ तब भी जब मैं परमेश्वर संग अपन चाल म समझदार होएंव, अउ मोर परमेश्वर संग काफी शक्तिशाली संबंध रहिस। एक सुबह मैं खड़े रहेंव अपन बाथरूम म, मैं आईना में देख के मेकअप अउ अपन बाल संवारत रहेंव, अउ मोला आसपास वैसे अनुभूति होइस जैसे हमेशा होत रहिस। मैं पूरा तरह ले जानत रहेंव वो का चीज रहिस। फिर मैं ह जीवन भर ओकर अनुभव करत रहेंव, अउ आखिरकार मैं, काबर कि एक दबाव जैसे रहिस, वो रहिस जैसे एक बुराई के एहसास, ई डर, ओकर बाद का होने वाले है मोर संग? का आप ला कभो ओतेक समस्या होइस कि ओकर बाद आप डराए लगो कि आप ला अउ समस्या होही? अउ तेकर सेती आप बिल्कुल नहीं चाहत हो दिन के सामना करना या द्वार खोलना या फोन उठाना, काबर कि आप डरात हो कि वो एक अउ समस्या होही। अउ मोर जीवन, जीवन भर ऐसे अनुभव से भरे है, अउ मैं ह अपन सब्बो जीवन खुद एकर से निपटे के कोशिश म गुजारत रहेंव। अउ मैं ये भी नहीं जानत रहेंव कि बाइबल म ये वचन रहिस। फिर जब मैं ह परमेश्वर ले पूछेंव, "ये कैसे अनुभूति हवय परमेश्वर, ये कैसे अनुभूति हवय?" मैं ह अपन आत्मा में सुनेंव, "संकट के पूर्व ज्ञान।" ओकर बाद परमेश्वर के इच्छा अनुसार मोला ए नीति वचन 15:15 में मिलिस, "दुखिया के सबो दिन दुख भरे रहिथे, चिंताजनक विचार अउ संकट के पूर्व ज्ञान ले।" उ पढ़े पर मैं ह सोचेंव, बने त परमेश्वर के अनुसार मोला संकट के पूर्व ज्ञान रहिस, मतलब आशंका होत रहिस। फेर जेकर मन खुश रहिथे, वो मानव नित्य भोज म जाथे, परिस्थिति मन के बावजूद। अउ परमेश्वर मोला देखाथे, मोर संग बड़ बुरे बात होथे। अउ आप जानथो, हमर जीवन म बहुत से धुंधली बात होवत रहिस हे, अउ मोला धुंधला अनुभव होत रहिस, मोला कुछ नहीं दिखथे, फेर मोला अनुभूति होथे ओकर होए के हमन ओला महसूस करथन अउ ओकर बारे म सोचथन। फेर उ ऐसे बात नहीं होथे जे हमर सामने होथे, जेकर से हमन ला पता चलथे का होवत हे, तेकर सेती मोर म कुछ बुरा होए के डर रहिस। अउ हकीकत म कुछ बुरा होए के अपेक्षा करत रहेंव मैं हा, और मोर संग अतेक बुरा बात होए रहिस कि मैं कुछ बुरा होने के अपेक्षा करत रहेंव। सच त ई हवय कि डेव ह जे रात मोर सामने बिहाव के प्रस्ताव रखिस, ओहा मोर से कहिस, ओला मोर से कोनो बिहाव विषय ऊपर बात करना है। फिर मैं ह सोचेंव कि ओ मोर से संबंध तोड़े ल चाहत हे, काबर कि मैं हमेशा आशा करत रहूं बुराई के, क्योंकि शैतान चाहत हे कि हमन बिल्कुल अइसने ही करें। वो चाहत हे कि आप कुछु अच्छा के अपेक्षा झन करो, काबर कि भर विश्वास के विरोधी हवय, अउ परमेश्वर से कुछ बने स्वीकार करे बर विश्वास के जरूरत होथे। असल में शैतान के हमर जीवन बर एक बुरे योजना है, अउ यदि हमन सावधान नहीं रहिबो, तो हमन उ बात बर द्वार खोलथन। डर अउ बुरे बात के अपेक्षा के द्वारा हमन भले बात के अपेक्षा करके परमेश्वर बर द्वार खोल सकथन। कल मैं हा आपसे बात करे रहेंव परमेश्वर के प्रतीक्षा करे बारे में, अउ बाइबल के उ वचन के बारे में, जिहाँ हमन ला परमेश्वर के प्रतीक्षा करना सिखाए गे हवय। मोर विचार से हमन इस शब्द के गलत अर्थ समझथन। हमन सोचथन हमन ला निष्क्रिय रहना है अउ कुछु नहीं करना है, कुछु नहीं करना है। आप का करथव? परमेश्वर के इंतजार करथव। असल में ई आपके जीवन के सबले अधिक सक्रियता के समय होथे, सबले अधिक सक्रिय समय आपके जीवन के। काबर कि यदि आप इंतजार शब्द के अध्ययन करहू इब्रानी में या यूनानी में, तो आप जानहू कि ओकर अर्थ है अपेक्षा करना, ताक म रहिना, बाँह फैला के अउ आशाप्रद दिल संग परमेश्वर के सबो भलाई के अपन जीवन म प्रदर्शित होए के लालसा करना अउ परमेश्वर के इंतजार करना यहीच होथे। वैसे ज्यादा पसंद नहीं आइस तुमन ला? यदि कोनो आपसे कहे कि आपकी विरासत के एक हिस्सा हवय कि आप ला हर दिन उठ के जोर शोर से प्रतीक्षा करना है, लालसा करना है, आशा करना है परमेश्वर के भलाई ला आपके जीवन में प्रदर्शित होए के, त मोर विचार ले आप इमारत में छलांग मारे लगहू। आप संग अपन दिल में अपन मुंह से जोर से कहो, मोर संग कुछ भला होए वाले हवय। एक अउ बात जो मैं चाहत हूँ आप कहे के आदि होवो, इहाँ परमेश्वर ई समय मोर जीवन में काम करत हे। काबर कि सच त ई हवय कि जब हमन ला अपन उपलब्धि मिले, त उ ओकर नतीजा होथे, जो परमेश्वर बड़ समय से करत हे। तेकर सेती हमन ला कुछ दिखाई ना देवय या अनुभव ना होवय, त एकर ई अर्थ नहीं कि परमेश्वर काम नहीं करथे। परमेश्वर हमेशा हमर जीवन में काम कर रहे होथे। जब तक हमन प्रार्थना अउ विश्वास करथन, परमेश्वर काम करत रहिथे। हमन ला आत्मा म देखेल, सीखेल चाही, परमेश्वर के प्रतीक्षा करे के बारे म कुछु वचन ला देखना चाही। चलो आओ अपन देखें। भजन संहिता 62:1 सचमुच बहुत बढ़िया है। भजन संहिता 62:1। सचमुच मैं चुपचाप होके परमेश्वर डहार मन लगाए हवंव। मोर उद्धार ओकर से होथे। आप काकर इंतजार करथव? हाँ। बताओ ना, काकर इंतजार करथव? सरकार के, अपन मितान के? परमेश्वर आप ला तेकर सेती नहीं बलाइस कि आप निर्भर रहो कुछ लोगों मन के झुंड अउ कुछ वस्तु के ढेर ऊपर। वो चाहथे हमन ओकर ऊपर निर्भर रहन, ओकर ऊपर। वो चाहथे हमन ओला अपन मा काम करे या ओकर में महान काम करे देन, जेकर हमन कभू कल्पना कर सकथन। आप ला परमेश्वर से हमेशा आशा करेल चाही कि ऊ आप ला ऊ बनाए जे फिलिप्पिया 4 मा लिखे हवय, आत्मनिर्भर, जेकर करा पर्याप्त होवय, ताकि मदद के जरूरत ना पड़े, ना पड़े मदद के जरूरत। आत्मनिर्भर, जेकर करा पर्याप्त होए, ताकि मदद के जरूरत ना होए, अउ आपके जीवन में बाहर छलके वाले बहुतायत होए, ताकि आपके आवश्यकता पूरे होए, अउ आप आवश्यकता पूरे करे वाले बनाओ। आमीन। भजन संहिता 62:5 से 6। हे मोर मन, परमेश्वर के सामने चुपचाप रह, काबर कि मोर आशा ओकर से हवय। कुछु बुरा होए के आशा करे के अर्थ ई हवय कि मोर आशा शैतान से हवय। जब हमन कुछ भला होए के आशा करथन, तब हमर आशा परमेश्वर म होथे, काबर कि परमेश्वर बने हवय। उ जे भी करथे, उ बने होथे। उ जे भी करथे, प्रशंसनीय होथे। परमेश्वर बहुत बढ़िया, हमर वफादार परमेश्वर है। आज मोर संग कुछ बने होने वाले हवय, बोलो। संभव है कोनो पूछही, "हाँ, फेर मोर दिन कैसे गुजर गे हवय?" आप ला गिलास आधा खाली खाली दिखथे भाई, ठीक है? आप हर चीज में नकारात्मक चीज देखथो। यदि मैं कहूँ, "आज मोर संग कुछ भला होने वाला हवय और मोला दिन भर कष्ट के अलावा कुछ ना मिले," फिर मैं सुबह उठ के ये कहे वाले हूँ कि आज मोर संग कुछ बने होए वाले है। ओकर आगू दिन भी मैं कहे वाले हूँ, "आज मोर संग कुछ भले होने वाले है," काबर कि मैं जानथों परमेश्वर हमन ला जे भी चीज देथे, उ ओकर से महान होथे, जे शैतान देथे और पेश करथे। ओकर वचन के प्रवेश होए से उजियारा होथे, अउ जिहाँ उजियारा होथे, अंधियारा ला भागे ल पड़थे, जिहाँ जीवन होथे, मृत्यु ला जाए ल पड़थे। सो हमन पहिली ले युद्ध जीत चुके हवन, हमन केवल कुछ नानकुन लड़ाई लड़थन, अउ हमन ओला सही तरीका ले लड़बो। वचन 6। सचमुच उही मोर चट्टान अउ मोर उद्धार हवय। उ मोर गढ़ हवय, तेकर सेती मैं नइं डिगहूं, मैं नइं हिलहूं। 23 बरस पहिली मेंह पहिली घांव एंड्रयू मरी के किताब The Believer's Secret of Waiting on God पढ़े रहेंव। ए तब के बात हवय, जब मैं ह नवा सीखे रहेंव कि परमेश्वर ला इंतजार करना निष्क्रियता ले ई कहना नइं हे, ते परमेश्वर के इंतजार करथव। आपके समस्या के का होइस, जॉयस? आप का करथव? मैं परमेश्वर के इंतजार करथव। हमन सोचथन, ओकर बुनियादी तौर ऊपर इही मतलब होथे। हमन कहिथन, "मोला परमेश्वर ऊपर थोड़किन विश्वास है, अउ मैं ई देखे के प्रतीक्षा करथव, का करही।" नहीं, ए बिल्कुल गलत है। ये आपके जीवन के सबले आध्यात्मिक रूप से सक्रिय रहे के समय होथे, जिहाँ आप अपन दिल म अपन बातचीत अउ प्रार्थना करत समय परमेश्वर से कुछु अत्यधिक प्रशंसनीय करे के इंतजार करथव। आपके जीवन के हर दिन के हर पल, मैं आशा करथव, परमेश्वर, मोर बहू के 4 हफ्ता में बच्चा होए वाले हे, वो इंतजार करथे, बच्चा के कमरा तैयार हे, ओकर 2 बरस के बेटा ट्रांस ला दूसर कमरा दे दे गे हवय। ओकर कपड़ा तैयार हवय, ओकर डायपर अउ लंगोट तैयार हवय, यानी सबो कुछु तैयार हवय। हमन ला उही तैयार अवस्था में तैयार रहेल चाही, जिहाँ हमन ई कहेन में तैयार हवव, "परमेश्वर, मोला विश्वास है, आज ही उ दिन हवय, आज मोला उपलब्धि मिलही, आज अचानक मोर संग कुछु होही।" आप ला ऐसे बात नहीं कहना, "ना जाने मोला कब नौकरी मिलही, ऐसे बात कभी ना कहो, कौन ला पता, शायद अपन घर गवा दूहूं। घर गवा जाही, कहाँ जाहूं, का करहूं, मोर बात सुरता रखो।" मैं बतात हूँ, शैतान ला बड़ बने लगथे जब हमन सहमत होथन ओकर संग। मोर पीठ म चोट लगे रिहिस करीब 2 महीना पहले, अर्थात 18 फरवरी ला, अउ अब से 1 सप्ताह पहले तक मोर पीठ ला दर्द होथे हर दिन, अउ ओकर उपचार के दौरान मोला करवाए पड़थे MRI अउ बोन स्कैन आदि कई तरह के परीक्षण। मोला 20 बरस पहिली स्तन के कैंसर होए रिहिस, अउ तब से लेकर आज तक मोला कोनो समस्या नहीं होए। जब भी मोला कहूँ दर्द होथे, जानो, जब भी मोला दर्द होथे, उ हर संभावित जगह के एक्सरे लेल चाहथे, ताकि कोनो रोग होए त पकड़ सकव। अक्सर जब हमन सर से लेके पाँव तक जांचथो, तो ऐसे कुछ मिलने के संभावना होथे। अउ तेकर सेती मैं ह दोबारा बोन स्कैन करवाएं, तो कहिस, "देखो, आप ला कैंसर आदि कुछु नहीं है।" ओकर बाद डॉक्टर ह कहिस, "फेर आपके कंधा, कूल्हा, घुटना अउ आपके पीठ म बिगड़े वाले गठिया जरूर हवय।" अब ऐसे बात सुन के हम कह सकथन, अब से 1 साल बाद शायद मैं चल फिर नहीं पाहूँ। मोर कंधा में दर्द नहीं होतिस, मोर पीठ म थोड़किन होथे, फेर तेकर सेती मैं ह दूसर डॉक्टर से पूछेंव, जे मोर मितान हे, एकर का मतलब होथे? उ कहिस, "एकर मतलब होथे ते बुढ़ा गे हस।" अउ मैं बतावत हूँ, ऐसे बात सुन के हमन कैसन बात करे लगथन। ई सुन के मैं ह कह सकत रहेंव, "जानत हो, मोला बिगड़ जाए वाले गठिया हवय, ते शायद जानत नहीं होव, ई रोग हमर हड्डी मन ला निगल जाथे।" कुछ नहीं कह सकथन का होए वाले हे, मैं नहीं जानत हूँ मैं बचहूँ कि नहीं। अब अचानक मोला एक रिपोर्ट मिलथे, जे बन जाथे मोर बीमारी अउ मोर समस्या। जानत हव मैं का फैसला करे हूँ? मोला बिगड़े वाले रोग नहीं है, मोला नवा जीवन मिले हवय, मोला नवा जीवन मिले हवय। मसीह मा मैं पुनर्जीवित हो सकत हूँ, मसीह मा मैं ओकर मैं ओकर ऊपर दावा नहीं करथों। मैं हर दिन परमेश्वर के इंतजार करथों। अउ आप भी देखो, जब मैं 90 के होहूँ, त मैं चलत फिरत अउ ऊ करत रहूँ, जो मैं आज करथों। चाहे मोला पहिया वाला गाड़ी में बैठा के लायल पड़े, जब तक मोर सांस चलही, मोर मुंह चलत रही। मोर इरादा दृढ़ हवय अउ मैं ह ई जाने हवंव, अइसे कुछु नहीं, अइसे कुछु नहीं जेकर से विजयी नहीं हो सकथव, यदि परमेश्वर हमर पक्ष म होथे। अउ आप म शक्ति के कमी नहीं होथे, आप निराश होके डूबत नहीं हवव, उ तरह के फालतू बकवास मा। मैं जानथों, बहुत आसान होथे जब हमन ला समस्या होथे, बड़ आसान होथे हिम्मत हार जाना। फेर हिम्मत हारे बर पवित्र आत्मा अउ सामर्थ से अभिषेक नहीं करे जाथे। हमन हिम्मत हारे वाले मन में से नहीं हवन। हमन हिम्मत नहीं हारथन, हमन ऊपर उठथन। खैर, मैं Believer's Secret of Waiting on God पढ़े, काबर कि एकर से सीखे, मोर मतलब ओमे निशान लगाए हवं। मैं ह एला पहली घांव पढ़े रहे हवं अक्टूबर 1987 मा, अउ तब से मैं बड़ घांव पढ़ चुके हवं। ओह साफ ओमा कहे है कि परमेश्वर के इंतजार करना कोनो निष्क्रिय काम नहीं है, हमन ला आलसी नहीं बने रहना है। फेर सबले पहले उ हवय अपन दिल मा आक्रामकता ले परमेश्वर ऊपर विश्वास करव कि आप ई उत्साह ले जीहू कि आज मोर संग कुछ बने होने वाला हवय। आज मैं जिहाँ जाहूँ मोर ऊपर अनुग्रह होही। आज मोर फोन बजही तो शुभ समाचार मिली। आज मोर दिन है, सिर्फ मोर दिन है, आज मोर दिन है, आज मोर दिन है। आमीन। आज मैं ओकर से बेहतर अनुभव करहूँ जैसे काली करे रहे हूँ। आज मोर में परमेश्वर के स्वस्थ करे के शक्ति काम करथे। मोर बात सुरता रखो, आप ला जिए के जरूरत नहीं है दुखी अउ उदास, अउ आप अपन ला आनंदित कर सकथो जब भी आप तैयार होथो अउ उ करेल चाही। आक्रामकता से परमेश्वर से बहुतायत में उ दे के आशा करना जेकर हमन ला दे के जरूरत होय। अउ मोला ई बात पसंद हवय जे एंड्रयू मरी ह अपन किताब में लिखे हवय, उ कहे कि हमन ला पवित्र आत्मा संग जीना है। ई कहना बिल्कुल अशिष्टता नहीं होथे। मैं आपसे आशा करथौं कि आप हर उ वादा ला पूरा करहूं जे आप हा मोर से करे रहे हो अपन वचन मा। मैं ओकर आशा करथौं। परमेश्वर ला ई बहुत बना लगथे जब हमन ऐसा कहथौं। बिलाप गीत 3:25, ओकर बर यहोवा बने हवय, जे यहोवा के बाट जोहत हे। आप ह ई देखेव, ओकर बर यहोवा बने हवय, जे यहोवा के बाट जोहथे अउ ओकर करा जाथे, ओकर बारे म ओकर से पूछताछ करथे अउ ओकर वचन में दे अधिकार द्वारा अउ अपन आवश्यकता के कारण ओकर से मांग करथे। आप ला परमेश्वर करा जाए के अधिकार कैसे मिलथे? आवश्यकता होए अउ आप करा वचन होथे। चाहे ई समय आपके जीवन के परिस्थिति कतेक अस्थिर काबर नहीं होए, मैं बतायल चाहत हूँ, परमेश्वर दृढ़ चट्टान है। उ इहाँ आप बर हवय, उ आपके स्रोत हवय अउ उ आपके आवश्यकता पूरा करेल चाहथे। परमेश्वर ऊपर अपन सबो आवश्यकता पूरा करे के विश्वास करो। ऐसे हमन ओकर राज्य में ध्यान लगा सकत हैं अउ हमन अपन देखभाल करे के कोशिश के बजाय दूसर लोग मन ला आशीष देल म व्यस्त रहना है। हमन चाहतन आप करा उ अति उत्तम होए जे परमेश्वर आप ला देल चाहथे। एक बात जे बड़ महत्वपूर्ण हवय, उ ई कि आप दूसर लोग मन के मदद करव। आज मैं आपसे हिस्सादारी के बारे में बात करे ल चाहत हूँ। हाल ही में हमर सहभागी शॉन वॉल हमर संग भारत गे रिहिस अउ ओहा खुद देखिस कि कैसे ओकर देय से जीवन बदल रिहिस हे अउ बदला में ओला आशीष मिलत हे। ई सुनव, ओला हिस्सेदारी के बारे में का कहना है हमर से। ऊ जीवन में एक घाव मिले वाला मौका रहिस। मोला हमेशा विश्वास रहिस कि सेवकाई ऊ करत रहिस, जे ऊ कहथे, ऊ कर सकथे अउ करथे। हमरा पैसा संग मोला शक नहीं रहिस। फेर ओला अपन आँखी से देखना, विशेषकर बच्चा मन ला खवाए वाले प्रोग्राम, ऊ बच्चा मन बड़ खुश रहिस, ओमे से आनंद फूट रहिस। अऊ ओला शिक्षा, व्यावहारिक ज्ञान अऊ परमेश्वर के वचन के ज्ञान मिलत रहिस। जब मैं हा बच्चा मन से भरे होए ऊ कमरा देखव, त मैं सोचव, एमन ला एक मौका मिलथे, ओमन ला असली जीवन के असली मौका मिलथे। अऊ एमे बहुत नहीं, एमे बड़ा दिक नहीं लगथे, एमे बिल्कुल ज्यादा नहीं लगथे। अऊ इहाँ के दवाखाना सबले पवित्र तरीका हवे लोगा मन के मदद करना अऊ स्वस्थ करे के, अऊ ओकर द्वारा, मोर मतलब, ऊ व्यवहारिक आवश्यकता पूरा करे के द्वारा। दवाखाना म बड़ झन ह प्रस्ताव स्वीकार करिस मसीह करा आए के। मैं कहेंव, "वाह, ई बने हवे, मोला एकर से कहूँ अधिक करल चाही।" मैं सोचेंव, मैं पहिली समर्पित रहेंव, मोर मतलब, मैं ई सेवकाई के तब तक सहभागी होए बर समर्पित रहेंव, जब तक परमेश्वर मोला ऊ करे के काबिल बनाए। इहाँ मोर समर्पण ला अउ दृढ़ बना दे हवे। अउ इहाँ मोर में थोड़किन उत्साह पैदा करे हवे कि मोर बड़ मितान हवे, अउ ओमन मोर सीडीज लेत रहिथे, अउ ऊ सीडीज ला देखे के बाद ऊ जॉयस ला पसंद करे लगे हवत। अउ अब मैं चाहब घर लौट के जावब अउ कहब, एक बात कहब, मैं जानथव, तुमन ह एकर बारे म सोचे हव, तुमन ला ई करेल चाही। ना जन कहव, तुमन ला अपन बर ई करेल चाही। आप नहीं जानथव, आप ला कत्तेक आशीष मिलथे, जब आप दूसर ला देथव। अउ ऊ अइसे सिद्धांत नहीं हे, जेकर संग मैं जीवन भर परिचित रहेंव। मैं हमेशा सोचत रहेंव, ओ, मोला बस अपन चिंता करेल चाही, अउ मोला अपन पैसा कोनो ला नहीं देल चाही। जब सच एकर विपरीत होथे, जब आप आगू बढ़ के कोनो के मदद करथव, परमेश्वर आगू आके आपके मदद करथे। मोला शॉन के ई बात बने लगिस कि वो अपन मितान ला प्रोत्साहित करही कि वो सहभागी बने के बारे में सोचे बंद करके ओमे अमल करे। का आप सहभागी बने के बारे में सोचे आए हवो? फिर आप कबो समय निकाल के उ नहीं करे, आज काबर नहीं करथो? आज से बेहतर दिन का होही जॉयस मायर मिनिस्ट्री के सहभागी बने बर? एकर से लोग मन ला आशीष मिलही और यकीनन ओकर बदला में आप ला आशीष मिलही। हमर संग भागीदार बने के बारे में सोचे बर धन्यवाद। और यदि आप हमर सहभागी हवो, तो हमन आपके बड़ कृतज्ञ हवन। हमन उ नहीं कर सकत रहेन, जे करना रिहिस हमर बर। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।